भुवन गुरु वेद बखाना, आन जीव पामर का जाना। शांति करण जग भरण तू, गणन घणा भव घाट। नमो आदि नारायणी, माड़ी विश्वरूप वैराट। कब हुओ ईसर कहे, किण जायो किरतार। ब्रह्मा रुद्र विचार, ब्रह्म पामे निगम न पार। ब्रह्मा ज विचारत रुद्र ज ब्रह्म न पावत, तोरा ज पार निगम परमेश्वर, तोरा ज पार परलो ज कुराण, पुराण न जाणत कोय, अधोक्षर अक्षर तू ज अव्यय। दिनंकर चंद न जाणत देव त्रिण गुण, तू ज न जाणत तंत अहिज सबद न जाणत अंत। वड़ा ग्रह तू ज लहै न विचार, पुरंदर तू ज न पामत पार। भला मुनि तू ज न बूझत भेद, विरंची तू ज न जाणत वेद। दमोदर तू ज दसे दिगपाळ, किता एक पार न जाणत काळ। अभेख अणपार अगम अलेख, लखमी अपार न जाणत लेख। महातत तू ज न जाणत महा, कियो तू ज केण गयो तू ज कहा। अनीलो अनील कहत अशेष, आदेश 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 आदेश। अलख पुरुष आदेश आदि, जिण जगत उपाया। अलख पुरुष आदेश विशद, वैकुंठ वसाया। अलख पुरुष आदेश धरातळ अंबर धरिया। अलख पुरुष आदेश सेवता सेवक तरिया। आदेश करूं इण नाम ने जो जोनी संकट हरे, धर ध्यान ईसरा शंकर अधोराम मुख उचरे। सौ प्रथम मावड़ियों के, माताओं के वंदन करे, वडीलों के, अने मिणी के न्याय मिले एतरा ला करने थोड़ीक सूचनाओं महापुरुष से दई दी जाऊं। राणसिंह बा रेणुला बा जो छोकरो अजे जको वास्तु वखते सत्संग रखे, अद्भुत ॻाल्हि आहे। अने समझो लाटता रास मंडळ रखो तो मारू न समाई। पण महापुरुष ने अर्थ है एन हेतु से सत्संग करियूं था कि सोनारे जी दुकान ते गणती न वे, पैसे वारो माड़ू वे ईज गिनी सके। भाई तारो हीरा नो व्यापार। पा मथे खाली असी बोली ने छूटा, अई सुणी ने छूटा। इतरे पूरतो सत्संग वे नतो। सत्संग में जाने की मिलणो खपे। भगत बाबू चाहे काग आतम राम बोले तो एक ज शब्द अमाप। हिकड़ो कदे शब्द माड़ू के मिली वियो ने मिलियो है, ते के हिकड़ो शब्द मिलियो है। ईसरदास जी बापू मड़े जाणो तो तरार खंड व्यावा पीताम्बर भट्ट के मारेला, पण ई खाली ई च्यां कि जितरो कारे मथे जा गुणगान करे तो कविराज, जितरो करे ईश्वर जो करे तो भवाटू जे चक्र में जा निकली तो सके। अने इनके धक्को लगो, तरार फेंकाए, अने पगे लगी नीचे लागा हूँ पहला लड़े पीताम्बर गुरु पाए, भेद महारस भागवत ने पायो जिण पसाए। हिकड़े शब्द में इनके मिली वियो, तेरे दादू दयाल रजब लगन जी तैयारी भण्यो ते दादू दयाल वटे अने मोर पीस घोड़े माथे सामो जो गुरु ज मिल्यो ने एतरो ज बोल्यो गुरु के रजब ते गजब किया, सिर पर बांधा मोर, आया था हरि मिलन के ने चला नरक की ओर। अहीं तो तुझे कपाड़ में तो परमात्मा जो भजन लिखेलो है ने तू संसार में केड़ा छणे तो। फट घोड़े तो उतरी पियो। बायूं जरा खारियूं थयूं, असां विया फटा ने नहीं के तो जो वंश वेंजे, मुंहिंजो वंश जी है, वंश आहे ज न। भरतहरि के मैनावती एतरो जे हेड़ी ज काया तो जे पेज we. पण हिकड़ो ॾींहुं काळ जे ग्रास थी वई, हिकड़ो ज सबब। अने 92 लख माळ जो त्याग करे अने फकीरी ते निकरी थो वञे। पोइ भगत बापू पीपावाव विया, मुक्तानंद बापू चया जे 125 लख। अने 125 लख क्यां के तोड़त है मृग ढूंढत जंगल बंद, सुगंध कहाँ बन बासे, जानत ना मम नाभि में है बंद, यों ही विचारी मनोमृग त्रासे, त्यों नर 60 रहे हरि खोजत, ब्रह्म थकी चित ज्ञान न भासे, काग कहे गुरु ये मुक्तानंद आपकी आत्म ज्ञान प्रकाशे। अने चेच कारे मथे जा गुणगान के तो, पण मृग कस्तूरी जी, कस्तूरी बाहर री वस्तु ज नाय। भूत अने भगवान बाहर आए ज न। पांजी अंदर री जो को भावना है बाहर दसाजे तो। हेवर कोई पण छे के मुके हनुमान मिल्यो तो कोई न वेसे। चंद हनुमान नेवरो वेठो है, को डाइए के मिले। पण हेवर कोई आऊं ईंचा फलाणा ठिकाणे आऊं भूत ॾिठो, चंद हा भा ख्याल कजे पटी आंखो है, कई कई जीव गुड़े। जो भूत मिलतो होवे तो भगवान न मिले। हिकड़ी भेण तो नची नची ने चए केर ही, जे ॾाॾो अइयां। कुरो खपे तो जे तरगिरी, जे तरगिरी तो को तीरथ ना जे दरपुरी आ, तरगिरी कुरो। हाणे इन्हीं में ते अखा पुछायूं पाण, इन्हीं वटे पाण अखा पांचो अखो पांके ज पुछे जो है कि कित पुगो आऊं। अने माड़ी ते तो डोरा धागा न वेम टाण्या, करम नी केड़ी चींधी रे जी। हे माँ, भगत बापू चए था डोरे धागे जो तू वेम टारे ॾिने। सॼी राम कथा केतिरियूं पुस्ताली कथाऊं थियूं ई भाड़ीए में। छोटी छोटी थियूं ने सिद्धार, एतिरो भाग्यशाली गाम। अने है न घर जे वास्तु जे निमित्त पण भेळा थिया तो घर एकड़ो मंदिर है। रामायण जो नां नाया रामा अयन, अयन एटले घर ज थिये के एनके नाई पर्णकुटी जो मानना, नाई आश्रम जो मानना, एनके नाया अयन एटले घर, घर एटले 12 माळू जो कुटुंब, दशरथ राजा, कैकेयी माँ, कौशल्या माँ, सुमित्रा माँ, एनी पुत्रवधू चार, सीता माँ, श्रुति माँ, मांडवी अने उर्मिला जी। 12 माळू जो कुटुंब अने सीता के को दुख पियो है, मड़े रामायण के सुणो ता खबर हुंदी, एड़ो के दुख ज नहीं पियो। आज एतरो दुख कदे पांजी माता ते पे चई, ही तो मरी रियो, भवो भव सामो न मिले मूंके। पर छता सीता जी छेले ई बोले आई, काग सरजूं सदा राम केरी राणी रे, ए जी ए तो मुखे थी वदी छे एटली वाणी, पछी तो समाणी सीता ए भोम मां रे जी। वाला तमे मेला तुम मोजो केटला डिमाणी रे राजा सीता जी ना सायबा रे जी। केतरो दुख पियो। भगत बापू दूहे में लिखी के सीता मंगल चार फेरा राघव ने फरी, सुख न जोयूं लगा रे कायम दुखणी कागड़ा। छतां ई चे भवो भव मूंके भरत मिलणो खपे। अने अज फ्रिज न हुवे तो फिटी वञे घर, पंखो न हुवे तो घर फिटी वञे। अने एड़ा दाखला आई के फुई मानियो गळे वेठी ने भातरी मोबाइल नारे वेठी। ई पांजी लेन में नती अची ॻाल्हि। भले कंधावे ते के मुबारक, आऊं कथा वांचला वेयो एकड़ी भेण, जो घर जो माड़ू शराबी हो, एटले दारू पींदो हो। बच्चा सना हुआ। एन में ई माताजी जी जेको मातृ दर्शन चौपड़ी रोज ई पाठ करे, हरिरस जो ने मातृ दर्शन रोज पाठ करे। मूंखे चई कथा वांचे ते वेयो, तो मूंखे चई भा हिकड़ो ॾींहुं अची जा, आऊं दूध पीधो ने चाय पीधी ने वेठा हुआसीं। हाँ तो भेण धन्यवाद तो के एड़े माहौल में जो कोई वांचक करी थी। चे डाया बापा, चे सोनल मां जे कुण जा आयूं पाण, सोनल मां सजो कुण तारे तो बुकुड़ तो आऊं तारिया ने मुंहिंजे माँ पीउ जो ने मुंहिंजे सावरे जो। धन्यवाद चोवा जे, इनखे याद करणो खपे, व्यासपीठ हुए ने खपे तो भजने जी सरस्वती जी गाती हुए, पाके वंदन करणो खपे। अने रामायण ई चेती के भा केड़ो होणो खपे। धर्मपत्नी जो कोरो धर्म है, सुणी ने झूठा मजा आवे, डायो भगत लाट बोल्यो, मड़े बरोबर। पण इन में जा हिकड़ो शब्द जो उतारियो, काक बापू हिकड़ो शब्द मिल्यो के मृग कस्तूरी बाहर दौड़े तो पण कस्तूरी बाबत अंदर जी है, अने ती परमात्मा अंदर है जी। ईसरदास लेखे के मारो ये ठाकर बैठो है माय, पूजावत आपो है आपो है माय। हे कन्हैया, तू मुंहिंजे अंदर रही ने तोजी पूजा कराई तो तू, अने मिणी में घटो घट ईश्वर वेठल है। एड़ो कोई अने ईश्वर न वे तेरे तकड़ करी, अने धी तो केर अचींदी, भेण केर अचींदी, झपाटो कर्यो, झपाटो कर्यो थिए, कढो, कढो इनखे टाणे। जेसुंदी राम आहे, तेसुंदी राम रमी वियो, तेन शरीर जो कोई वैल्यू न आहे। अने माड़ू सुधरे के न सुधरे, माता सुधरे के न सुधरे, इन में पाण हिकड़ो ई वॾो वीचार करियूं था के एतिरो समय त सुधरे तो अॼु जी विरान ने फिरी पाछी विरान मिलंदी न। अॼु जी विरान पंहिंजी सुधरे थी न। का रिणमल बा सत्संग रखाइण में आनंद जी ॻाल्हि आहे, कारण के भरियो करियो, नियाणियों खे वास्तु करियो, पण पहलो वास्तु त लक्ष्मी नारायण, लक्ष्मी एटले स्त्री ने नारायण एटले पुरुष। अने जेते लक्ष्मी आहे ते नारायण, नारायण आहे ते लक्ष्मी वई, अहिड़ा दाखला भागवत में बि हुआ। विरोचन जो मरण थियो, अने जी धर्मपत्नी मरेला तैयार थई, ते शुक्राचार्य ने के ना, के जे मरज में हुआ तो के हिन जाते दाड़े तो जे पेट में बाळक आहे, हिन जो फलश्रुति लाभ मिलंदी। अने इते विरोचन जे ते बलि राजा थियो, बलि राजा यगन के, ए त ॼाणो था, मड़े भागवत में कथा अचे थी, अने यार मंगे, अने यार ये भगवान के ॾिने ते, भगवान को मंगियो तो यार बलि राजा वटा, तेरे जी धर्मपत्नी विरोचन जी अने बलि राजा जी माँ बोली ते के भलो भयो मैं ना जरी, ठीक थियो तेरे बरिया ना। निज स्वामी के साथ मुंहिंजे पति भीरी बरी रही हन, तो ही ॾिठे में ना आयो अॼु। भलो भयो मैं ना जरी निज स्वामी के साथ, मेरो पुत्र ऐसो भयो हरि पसारत हाथ। हथ पसारियो पोइ भगवान ये ते लक्ष्मी नारायण आहे ते लक्ष्मी, लक्ष्मी आहे ते नारायण ही हुयो, नारायण आहे, लक्ष्मी आहे ते नारायण हुयो। अने बलि राजा ॿधी छॾे नारद जी चई जो धर्म पति देव तो बदलायो अथई। अने लक्ष्मी जी खे वञणो पियो होते बलि राजा वटे। चए मुंहिंजो कोई भाउ नाहे, चए मुंहिंजी कोई भेण नाहे, ॿध लाखड़ी। अने रक्षाबंधन में लाखड़ी में चए कुरो ॾियां कपिड़े में, चए मुंहिंजो पति देव आहे, हिनखे छुटो करे छॾियो। लक्ष्मी वी तॾहिं नारायण आयो न, पैसा हूंदा त मड़े अचींदो। नारायण अचींदो, नारायण हूंदो न, नारायण हूंदो त लक्ष्मी पेॾे अचींदी। अने ॿियो पुरावो आहे, उभेली अजाणी नारी लक्ष्मी लोभाणी रे, ए जी एने प्रीते थी भरवा छे मारी तारा पाणी रे, नंद राणी तारा आंगणा रे जी। मारी तारी केटला ए जनमनी छे कमाणी रे, माताजी तारा आंगणा रे जी। भगवान ब्रज में व्यो तो लक्ष्मी जी आवई, इंद्राणी आवई, ब्रह्माणी आवई। हिकड़ो सत्य जीवन में अचे वञे तो पड़े बे आचे, आमंत्रण एड़ो न खपे। एड़ो ईश्वर जी जगत में गोठवा जी ने रियो है कि अमुक के आमंत्रण धरिए हो, नदिये के आमंत्रण दे नतो। धरती वरसाद के आमंत्रण दे नती। वाछड़ो गाय के आमंत्रण दे नतो। आप मेणे गाय पड़े वाछड़े के गोते गिने ती भक्त वत्सल भगवान। ये भगत पकड़ी न सके, भगत के ही पकड़ गिने। अने साच पियारो साइयां, साइयां सच्चा साय, साचा आग न जाळे ने साचा सांप न खाय। एनो पुरावो रामायण में अचे तो के सचो केड़ो वे, तो के रावण सुन सजी भरे छॾे वे नगरी। अने मारीच ना जो सुन, सुन जो मिरगलो बणाने हलाए भगवान उठे पंचवटी में। नेरियो मुंजो सुन केड़ो है। अने सुन जी परीक्षा चार रीते थी, कपिए से, काणो पाड़िए से, अग्नि में वेधे से अने घसिए से। भगवान विचार के काणो पाड़िया, कढ्या बाण, कटपट लपेट, जट जूट कोप, अंगा रक्त नैन, भ्रकुटी संगोप, संधान बाण, सुर काज सार, मृगराज चलनी चली मृगई मार। प्रभु इतो क्रोध कब हो न केन तई, धनुष बाण कर उभय लीन, परित्रास चल्यो तहाँ मृग पलाई। बाण हया, मृगलो खोटो निकरियो। रावण जो सुन खोटो हो। भगवान चाहे कि सैंपल आऊं हलाइयां। रावण के जे तू परीक्षा करने हलाए, कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। अने नरहरि दास जी लिखे, कनकाचल प्रतिमा कपि सोई, बरन बिराजत अरुण बदन, विग्रह अमान चलि रोम अचल, चित केहु न मान छंड्यो। ये पांची नरहरि दास चारण महात्मा जा चारणी साहित्य जे छपे, समझिए में थोड़ी तकलीफ थिए थी, कारण के संस्कृत पाण नता समझो अने उर्दू भाषा मुस्लिम पाण नता समझे। वो मोलो चे, मौलवी चे सचो, पांजो ब्राह्मण चे सचो। आ हिकड़ो छंद बोलियो ते कट कट डट कटक कटक नट किट कट डट खट फट ठट सूर डरंग त्रट त्रट फट चर्म विकट नखत्रो रत धरंग अग निशिचर भौमि डरंग सोई काग स्वामी नरसिंह विकट छवि जर गरज जाई नभ फूट गए गड़ गड़ गरज गड़रंग अलक दरंग अड़ थंभ थड़र नरसिंह थिए। जे डायो भगत डटपिट करे तो उनमें करो समझो। न समझे जो डटपिट जाए, पर हकीकत में पोखा तेसी पोख, जेसी वतर विलार में, न का थींदी सोका सोक हारे हणने तू हथड़ा। अने इनके घसिये में आयो महावीर जी के, इनमें करोड़ों राक्षस कचड़े हुए थे, अने छेले बाकी पुछ मथे आग लगाया। अने भगवान राम कथा में लिखे तुलसीदास जी, ना जाणे नदी उतरी हुई लंका के भरखेला अग्नि जी। चढ़्यो फलांगी धाम लूम लाम को उठाय हूँ मनो आकाश ते नदी कृशानु की बहाय हूँ किलंक कील नेक काल। जींग सी पसार हूँ कीधो अगनी महान सूर सैप सी निकार हूँ फिराय लाय लाय। ऐन मैन से लगे बरे गयंद चोर बाज चोर ऊँट चोरिये खरे अनेक माल। बाल की सुतात मात बोल ही बचाय लीज्यो में। छंद तो वडो है, नारद छंद है, पण वधारे उज्ज्वल थी ने आयो ने माताजी के चे, माँ चे लंका बरी ते तो मुझके आजी चिंता थई ते। चे हनुमान, लंका ने अशोक वाटी जो कितरो छेटो? तो के गच छेटो है। अच्छा, तो जे पुठे जो ने आग जो कितरो छेटो? के माँ पुठे जी मुरी में तो पुछ मथे तो आग लगाया। चे तो जे पुछ जो ने आग जो कितरो छेटो? चे पुछ मथे तो लगाया, चे जो पुछ जो वार बरण न ॾे नी, हेत आग पुजण न ॾे। साच पियारो साइयां, साइयां सच्चा साय, साचा आग न जाळे ने साचा सांप न खाय। अॼु सत्संग मिलियो आहे तॾहिं जरा ॿ टे सवैया आऊं सुणायां। अने गाते जी आऊं कोशिश कंदो जो आऊं फिरां, त आंजो कसूर न आहे, भला ही मुंहिंजो कसूर हुए तो। संगीत में बोरो मुंहिंजो खास संगीत ने लाइट जो मेड़ ओछो आहे। हिकिड़ो छंद छेले सुणाए ॾियां, पंहिंजे चारणे जो करम कुरो आहे। अने छंद में मड़े भगत बापू गुजराती में लिखे, ना है कोई औखी भाषा, ना एड़ो की। सदगुण सजवानो, हरि भजवानो, ने गान मनोहर गावानो। सदगुण सजवानो, हरि भजवानो, ने गान मनोहर गावानो। कथा शुभ राज प्रजा ने, समझी ने समझावानू, आळस तजवानू, सुपथ जवानू, शील युक्त दृढ़ सूत्र यतू। सत उचरवानू, तप करवानू, ये चारण नू कर्म हतू जी, ये चारण नू कर्म हतू। लंपट बनवानू, हण दड़वानू ने गोत्रज गर्दन करवानू, चाळी खावानू, नहीं नावानू, कुटुंब कलश आदरवानू, आमंत्रण विण पर घर जावानू, जन कदिये दिल एनू न थतू। सत उचरवानू, तप करवानू, ये चारण नू कर्म हतू जी, ये चारण नू कर्म हतू। ईश्वर थी डरता, पर दुख हरता न मातृभूमि माटे मरता। साचू करता, मुख उचरता, मनमई पति थी जरा न डरता। त्रंबाड़ झगड़ता, सन्मुख लड़ता, मन कायर एनू न हतू। सत उचरवानू, तप करवानू, ये चारण नू कर्म हतू। अहिंसा करवानू, मद धरवानू ने मागण वृत्ति फरवानू। परधन हरवानू, संगरवानू, भीखे उदर भरवानू, घर घर फरवानू ने काम विनानू, देवी भड़क मानव रेतू। सत उचरवानू, तप करवानू, ये चारण नू कर्म हतू। ईश्वर थी डरता, पर दुख हरता। निज वंश विचारी, गौरवधारी, प्रिय त्रिपुरारी संस्कारी। कविता प्रचारी, पर उपकारी, दक्ष विचारी दातारी। एवा अवतारी चारण भारी, काग निरखवा दिल थतू। सत उचरवानू, तप करवानू, ये चारण नू कर्म हतू जी, ये चारण नू कर्म हतू। छेले छोकरो एकलो टीवी नारेंदे, पेन जो बायरा छापो वांचेंदे, अने टीवी में रामायण वी, अने एन रामायण में नारेंदे, एनमें जानकी जो रावण हरण करे। जय हो माड़ी, पगे लगो। रावण हरण करे वियो, एनमें छोकरो वांचे ने पेली माँ के पूछे, मम्मी, मम्मी, जो के शहर जी भाषा है। गामड़िये में तो अञा चेता बाई ने माँ ने। अने पप्पा एटले पा जो है पा। पेला अधा चोंदा हुआ एटले अध। पे चोंदा हुआ तेरे सजो। अने पा जो है पा, पप्पा ने हाण तो डैड, डैड चेता कोता चे इंग्लिश में। मरल। माड़वी जो कम है वो एतरो है, नामो भरिए जो। पर कित कम नहीं होवे। सुख में भगवान न संभरे, सोनारो संभरे। हार घड़ाचो ने, त्रोटियूं घड़ाचो ने, कांबियूं घड़ाचो ने, चेन पेरियो ने, ही पेरियो ने, अने दुख में भगवान याद अचे। हेवरे दुख के आया ना एतरे याद अचे न तो। हनुमान चालीसा घर में पंखो फिरतो वे करियो इनमें फर्क। अने गांडी गिर जेड़ो भयंकर हिंसक जंगल वे, पन्नो पन्नो गावे में कोई माड़ू न वे, हबसी ए मोजड़ी जेमान रात जामी वे, त्रम, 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 तमरा बोलदा वे, सनो सनो वा लगदो वे, हथ लमो करे तो आंगळी निडसा जेड़ो आंधारो वे, अने धोधमार वरसाद पोंती वे, 135-40 जी एड़प में पवन फूंकाजदो वे, ऊनियो ऊनियो भेखणो ऊंडियो 80 फुट जो इनमें भूत पेजी माँ के दाई दड़ा चासका उपड़दा वे, पड़छंद आवाज अब गजदो वे, सोम तड़क दण वेजड़ी पर्वत मथे छणे, जी पाणी मथे सही करे के एतरो पाणी वापरे, जी के चेक में सही करे थी एतरो भय उत्पन्न थींदो वे, वाम वाम 9-9 फुट जा नाग आंटा मारींदा वे, वेथ वेथ जा कन विछी, आंटा मारी जावे, फिर हेकलो रही वियो ने तैर जको हनुमान चालीसो निकरे ने, हेकड़ो हनुमान चालीसो 12-12 वरें जी फलश्रुति तैयार कंदो होवे। भूकंप टाणे यो को ना गिनाणो है, अज दी सुधी ना गिनाणो ना है। कारण के मन समेत जहि जानन बानी न तरकी न सके सकल अनुमानी। मन, बुद्धि, चित्त, अहंकार, गति इनजी पूरी थिए ने, पुए जको परदेस है, ई भगवान जो परदेस है। त छोकरो चे, मम्मी चे, रावण हरण करे वियो जानकी जी, मुंजी माँ जो हरण करे वियो रावण तो क्रो करियो, तो जे पप्पा के पूछ, उहे भगवान केवां। अने छापो वांचने आयो छोकरो, पप्पा, पप्पा, मुंजी मम्मी जो भला रावण हरण करियो, पण क्रो करियो, निसासो खाए ने चे, एड़ा मुंजा भाग क्यां थी जको ही घर में जा गो वञे। केतिरो ई कटाळेलो हूंदो, सोनल मां जनमे, इते खोड़ियार अचे, आवड़ अचे, अने माता के त वंदन के जो मन एतरा थी के बुक के जनम दी, भक्त कवि केने आई के। नरहरिदास, स्वरूपदास, ईसरदास, साया झूला, माडण भगत, यानी के जनम ॾींदड़ त माताऊं जो वियो न, को गिरथाश्रम हो, पवित्र गिरथाश्रम, जिते भगवान कृष्ण पण आयो है, हिन भूमि मथे। भगवान जहिड़ो भगवान, इहे पण जनम ॾींदड़ हिन के जनेता हुयो। भले भगवान त प्रगट थिए, भई प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी। तो विच में इनो पोजे कॾें अने पोणो पे, हलजे छेटे नो हॾें, राज ने समाज जी रीति अटपटीजे, मोहब्बत रखजे बस भोरें भले भावी केने डापण ने होशियारी जे ना केजे डटीजे। धर्म रूपी धन मिड़े फुसे ने फकीर करे, मोह में न पोजे माया ने खोदण नटीजे, माणिक चे मिड़े छॾे छुटी करे, न रोज वेठो रटीजे। परमात्मा जो नां गिणजे, बाकी मद भ्रम मारे करे, कूड़ा कर्म टारे करे, नरमता निवारे करे, पाप पुंज बारे गिण, सुमता के सारे करे, ममता के मारे करे, अचलता धारे करे, अशुद्धि के नारे गिण, वखत विचारे करे, सामी तक नारे करे, पारस शरीर माड़ू में जा हाथ मारे गिण, सचो सुधर्म सजे ने, तृष्णा मोह के तजे ने, प्रभु प्रेम से भजे ने, पालू कम तू सुधारे गिण, त बे जी छड़ तू बड़तरा, तो जी तू नवेड़, प्रेम करे ने पालिया, रख मालिक से मेड़, अंदर खोटा आचरण, नैणा नारी नार, एन लखड़े नो आद बिन तू पिडके पाछो वार। तो अज जो जको सत्संग है, ए राणसिंह भाई ने रणमल भाई ने जको रखा है, ए परमात्मा जे चरण में अर्पण करे अने हेन गिरथाश्रम में निपट अति दिव्य पवित्र गिरथाश्रम थी एड़ी आऊं मां रवेची अगिया अने सोनल अगिया प्रार्थना करे अने मावड़ी के वंदन करे, एतरो बोली, जय माता जी, जय माता जी, जय माता जी।